स्कूल मा। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम झन भूलो माँ बाप ला। आज एक ऐसे मूवी के बात करबो, जेन मूवी ह ना दिल ला जीत के रख दे रहिस हे, अउ जब भी वो मूवी देखबे त एकदम आँख भर जाए। अब यार वो मूवी के दूसरा पार्ट आत हवे, त ये मूवी हा का वैसने जादू चला सकथे? चलो बात करथन झन भूलो माँ बाप 2 ये मूवी के बारे में। जब बात होथे झन भूलो माँ बाप ला मूवी के, त सबसे पहले एक ही चेहरा नजर आथे, अउ वो चेहरा हरे अनुज शर्मा के। वो इमोशनल रोलर कोस्टर, जेमे माँ बाप के प्यार, ओकर कुर्बानी अउ ओकर लइका मन के बेवफाई, सब कुछ देखे बर मिले रहिस हे। अउ वो मूवी ह ना छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक मिसाल पेश कर दे रहिस हे। मोर छइयां भुइयां मूवी के बाद ना ये मूवी ह सबसे बड़े ब्लॉकबस्टर मूवी रहिस हे, अउ ये वो मूवी ह आदमी मन के दिल में बस गे रहिस हे। अउ अब इही कहानी ह वापस आत हे। हाँ भाई, कंफर्म हो गे, झन भूलो माँ बाप ला 2 ये मूवी ह। अउ डायरेक्टर के बात करबे त भाई, डायरेक्टर तो अपन सतीश जैन जी ही रही, लेकिन सबसे बड़े सवाल ये पैदा होथे, का ये टाइम भी ये मूवी ह इमोशनल डेप्थ दे पाही? का वो जादू दे पाही? का ये मूवी ह ब्लॉकबस्टर हो पाही? काबर कि भाई, ये मूवी के पहली पार्ट मूवी ह ना मास्टरपीस मूवी रहिस हे, अउ जब मास्टरपीस मूवी के सीक्वल आथे ना, त ओकर एक्सपेक्टेशन जो भी है, डबल हो जाथे। अब सबसे ज्यादा चर्चा ये मूवी के लिए का बात के लिए होथे, ये मूवी के स्टार कास्ट कौन रही, हीरो कौन रही, अनुज शर्मा की जगह कौन ले पाही? सुने में आथे अमलेश नागेश, दीपक साहू, मन कुरैशी अउ अनुज शर्मा घलोक वापिस आही अइसे कहिके। लेकिन ये सब चीज के बात करबे त ये सब चीज अभी तक रूमर हरे, ऑफिशियल कंफर्मेशन अभी तक कोई नहीं है। लेकिन जब भी स्टार कास्ट के ऑफिशियल कंफर्मेशन हो जाही ना, त सबसे पहले आप मन ला यही चैनल में देखे बर मिलही। त संगवारी हो, अगर आप मन घलो बहुत ही ज्यादा एक्साइटेड हवो झन भूलो माँ बाप 2 के लिए, त ये वीडियो ला लाइक कर देव अउ सीजी लवर मन ला ना ये वीडियो ला शेयर कर देव अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर तो भूलहू मत, काबर कि ऐसने वीडियो आप मन ला देखते रहूं। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।